4 गो 5 गो लड़का जन्मा के का होई कि राशन का राशन है ना एकनी के मिलता राशन कार्ड में नौवे नहीं बाटे है ना। यही जा लोग का घर है बोरा के बोरा राशन आवता है एगो हमरा घर है हेतनो नहीं मिलत अटे सब कोनो लड़कन के नाव काट देले बना सो का ना पटीदारवा दुश्मनवा कटवावले बा कि यार कोनो काटता का ना कौन दुश्मनी बा कि नौवे करे अरे तो दिन भर मोबाइल चले बस रे हां तो दिन भर मोबाइल चले जा मोबाइल किन लेबनी तनी के पढ़े खातिर ऑनलाइन के अथी गेम चलावे खातिर तनी मोबाइल किन लेबनी मोबाइल हमें पता होता है बिखिया कहतला जा ए सब को राशन मिलता कर पटदार दुश्मन कटवाले बना कि बाइली कोनो कटवा देले बाटे मोबाइल चलावे के छोड़ देम के तो राशन कर मिल जाई का हां मोबाइल चलावे छोड़ देम तो राशन मिल जाई पानी के कुछ करसो ए जे पटदारन घर बोरा के बोरा आवता हमनी घर कोई राशन मिलल हो के कटवाला पटीदारो कोनी की राशन कार्डवा वाला अब काहे न कौन कटवाला पटदारवा दुश्मनी करता से बाइली कोनो दुश्मनी करता पटीदारवे हवस पटदारवा हसो पता लगा ले कहां कहां पटदारवा कौन कने सीओ में हेल्पलाइन लगा रुको कर करी प्रधान का पप्पा गल्ला रनी है जा मद में दुनिया ना गएर नहीं है जा प्रधान के लगा गनी तो कोड़दारा घर भेता आ कोड़दारवा घर गनी तो कहता दुकान एथी पे जा जिला पर अब बता कितना दौरा दर तो मुआ खा घर में पर्दा में राशन लेके आओ तना सो तो इतना हंस हंस के निहाल होता सो माजा लेता सो ओकरी के राशन मिलता राशन ए पटदारो को घर राशन मिल बका आइल नहीं खे राशन के लिए ला सुरा बोरा के बोरा कर ओकरी के लइकन के नाव जुटल बा हमनी बड़ा त नौगे नहीं खस जोड़ अपनी के नहीं जुटल कहां जुटल बा तनी के ना एको मिलन का जुटल बा 8 मिले बाट 1200 को नाव जुटल बा नइखे जुटल नइखे राशन दी त दौरा दर पेरी देलबा हमनी के पेड़ के खा घर लबा ऐसन बाई जगह कोटदारा एथी प्रधान अरे हटो सता दिन भर मोबाइल चलेबे अब मोबाइल छीन के तनी के फोड़ देबे यही बेरा जानता नहीं बड़ा तनी के त के करब निकाली तनी घर में एकदम परेशान कर देबे दिन भर मोबाइल दिन रात मोबाइल रखनी चलत रहता ना छीन के मोबाइल फोड़ देबे तनी बुझत नहीं बड़ा तनी के तन पैसा लागी किर के दल में तनी के गेम चलाओ दिन रात मोबाइल चलाओ के हमार दिमाग खोपड़ा भइल बाटे तो हमनी का करे के जा भोगला कि नहीं तनी के फोड़ दे मोबाइल छीन के तनी के रात देखा जा मारे बाबा तनी के डरात में खे तन को तो बीख बरा का धोए तड़ेलू दिन रात मोबाइल लग तनी के का करत तनी मोबाइल के चलते फोरे मोबाइल सब कार हमारे ऊपर रही जहाँ जाता हम करें।